असुनि ते ख़बर असां सां शेयर कंदासीं नदीम अफ़ज़ल चंद पारां ॿीहर पीपल्स पाटी में शमूलियत जो फ़ैसिलो कयो वियो आहे बिलावल भुटो ज़रदारी सुभाणे लाहौर में नदीम अफ़ज़ल चंद जी रिहाइशगाह ते वेंदो ज़रियनि तरफ़ां इहा दावा कई वई आहे बिलावल भुटो जी आमद ते नदीम अफ़ज़ल चंद पीपल्स पाटी में शमूलियत जो ऐलान कंदो वज़ीराज़म इमरान ख़ान जो अॻूणो ख़ासि मुआविन नदीम अफ़ज़ल ॿीहर पीपल्स पार्टी में शमूलियत जो फ़ैसिलो करे वरितो आहे बिलावल भुटो ज़रदारी सुभाणे लाहौर में नदीम अफ़ज़ल चंद जी रिहाइशगाह ते वेंदो जंहिंखां पोइ नदीम अफ़ज़ल चंद बाज़ाब्ता ॿीहर पीपल्स पाटी में शमूलियत जो ऐलान कंदो बिलावल भुटो ज़रदारी सुभाणे लाहौर में नदीम अफ़सल चंद सां मुलाक़ात कंदो नदीम अफ़ज़ल चंद पारां ॿीहर पीपल्स पाटी में शमूलियत जो फ़ैसिलो कयो वियो आहे